अरविंद भाई घेरा गइले हां इनका के सवेरे के जन क्रियाक्रम होला हां लेटरिन जोड़ के देलस हां अरे कि मनोज भैया का कइले चारों ओर पानी है पानी बा हां एगो टीला पर इनका के ले गनी हां आ बैठा दहनी हां आ बैठा दहनी हां तो बाहर में बड़ी सांप कहा के आवेले सब बात पूछी नदी में से बड़का बड़का सांप हां भाई रे ओहो सोच अपन कोइले एगो सांप ढूक गए जननी केवे जी सांप ढूक गए तो बोले कि भाई हम तो बड़ी परेशान हो गए तारा की है के सांप घुस गई बा अब एकर कोनो उपाय हम कोई रोका हम सफेरा बोलाओ तनी सफेरा आई बीन लागल बजावे आई पेटकुनिया अपन कपड़ा खोल के पटाइल बड़े जब सांप निकले पर आवे नु तो बीनवा वाला के सांस टूट जाओ हम कनी रे भाई ई सांप निकले के चाहो तो तले तू बीन बोन को देता रहो हई 500 रुपया लो अब बीन एक सांस में बजाओ लागल बीन बजावे बजावत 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 फिर सांस सांप मुड़ी निकल लो तले फिर सांस बंद हो गई फिर बीन रुक गई हम कनी 1000 लो अब तुम प्रेम से बजाओ तनी ढेर देर ले बजाओ कि सांप निकल जाओ लागल बजावे ए भैया फिर सांप निकलल तले फिर ओकर सांस टूट गई फिर बीन बन हो गई अब अरविंद भाई कहत रहे के सफेरा सुन ते 10000 रुपया हमरा से ले आ एंगने बीन बजावत रहो बन करत रहो हम कनी ई काहे हो तो सांपवा निकलता ढुकता न तो हमरा मजा आओ आनंद मिलता है देखो आवत ना बाउर बात तू हमरा के लेटरिंग वाला कह दलो हुआ अरे मत तो पूछी अब कहब तो आगे प्रोग्राम शुरू कइले बड़ा तू सुनही के पड़ी तारा हां बाकी तारा खनी बाउर हम ना कहो ना कभी नहीं है देखो हां दिखाई भगवान राम के बुला के लिए आवे खातिर हां राज लटावे खातिर भरोजी गइल बनी कोई या जनक जी भी आइल बनी हां जनक जी पर फैसला छोड़ दिहल गइल बा हां कि रौरा जेंगनी कही ओंगनी भगवान के माने के पड़ी हां जनक जी कहनी कि एक तरफ भरत प्रेम मूर्ति हवन हां त राम न्याय मूर्ति हवन हां एमे केहू से केहू कम नहीं खे हे भरत जैसे राम कहस वैसे ही तू करो लास्ट में यह फैसला भइल भगवान कहने की हे भाई भरत राज तहरा नहीं खे करे के राज हमरा के दे देबे के बा त हमार ही चरण पादुका ले जा ई चरण पादुका सिंहासन पर रख दियो आ 14 वर्ष के आए बाद हम तो फिर अपन राज हम ले हो चरण पादुका भगवान के खराऊ भरत जी माथा पर उठा के लेके आइल बनी आ सिंहासन पर रखा गइल बा अब भरत जी जाके नंदी ग्राम में जमीन के कूड़ के गड्ढा बना के कि हमार भगवान हमार भैया जमीन पर सुतत हुई हैं तो हम उनका बराबरी सुतब तो हमारा भैया के तौहीन होई गाढ़ा बना के वही गाढ़ा में भरत जी सुतत आ इंतजार कर तरन 14 पर इसको हिया पूजी ये हमरा भैया से होई मिलन कथा इन करी है बा लेकिन आओ तनी ध्यान दो पिता के सेवा में का क्षमता बा हम लोग को अलग रखा जाए प्रभु श्री राम जिनके विषय में लिखा गया कि प्रातः काल उठे रघुनाथा मात पिता गुरु ना वही माता भगवान ने पिता के चरणों में माता के चरणों में और गुरुदेव के चरणों में माथ झुकाया आखिर इसमें इस चरणों में खूबी क्या है कहने वालों ने कहा कि माई बाप की चरनिया में चारों धाम महाभारत बीतला के बाद अर्जुन अश्वमेध जग करोले बाड़े अश्वमेध जग के घोड़ा छोड़ाइल बा आ घोड़ा के लीलार पर लिखल गइल बा तम्बा के पत्र में जे घोड़ा के जे पकड़ ली वो अर्जुन से युद्ध करी ए बबुआ
घोड़ा बहुत जगह घूमल, बहुत लोग पकड़ल, अर्जुन से युद्ध भइल, भाई लेकिन कहानी की कथा हमरा छपरा जिला के, यही बिहार की कथा। चारों तरफ से घूम के घोड़ा जब छपरा जिला में आई, रतनपुरा में मूर्धज राजा की रहे ऊंची अटारी। अब मूर्धज राजा के 9 साल के एगो बेटा रहे, खेलत कूदत बबुआ जैसे आ गई ले फुलवारी। सुंदर घोड़ा देख के बबुआ के दिल निहाल भइल, ऐसा सुंदर घोड़ा कैसे हमरा राज में आ गई। घोड़ा के लगाम पकड़ ताम्रध्वज, तबले अर्जुन के सेना पहुंचल। अर्जुन पहुंचले कहले कि रे बालक छोड़ घोड़ा छोड़। ताम्रध्वज 9 साल के बालक कलश की तो घोड़ा फुलवारी हमार हो, घोड़ा हमरा फुलवारी में आइल बा तो घोड़ा हमार हो। ऐसे अर्जुन ये घोड़ा पर से तहर अधिकार खत्म हो गइल बा। अर्जुन कहले कि रे बालक घोड़ा छोड़ा जल्दी से, शेखी शान भुला जाई, माई की गोद खाली होई, बाप के नाम बुता जाई। अरे मूर्ख बालक पढ़ देख घोड़े के माथे पे क्या लिखा है। ताम्रध्वज कलश की अर्जुन पढ़ले नहीं थी तब पढ़ब ना, आ धो ले बनी तो छोड़ब ना, लेकिन तहरा से युद्ध करे के बात रहल तो हम घरे जाए, आ घर से आई तो तहर चुनौती स्वीकार बा। अर्जुन के घोड़ा ताम्रध्वज ले जाके आ घरे बांध देलस, जाके माई के प्रणाम कैलस, पिता के प्रणाम कैलस, आ कलश की बाबूजी आशीर्वाद दे दी। माता रोवे लगली ताम्रध्वज के पत्नी। लड़का आंख में आंसू देखलस, कलश की माई अरे कौन आइल भाटे आफत, जैसे थर थर बारू कापत कौन आइल बाटे, जैसे थर थर बारू कापत तो अपने रोवतारू हमरो के रो, अपने रोवतारू हमरो के रो। माई रोवा मत माई, तहार लड़का बहादुर के काम कैले बा, आशीर्वाद तो